हम कैसे बताई कि कैसे जिया तानी रे, ई जहरिया जुदाई के पियतानी रे। अरे जिया तू जईबू ससुरा, हम जईबू शमशान रे। अमौत के सीन देखी दुनिया जहान रे। एगो लइका एगो लड़की के प्यार में पागल बा। लइकवा लइकिया के फोन लगावता, कहता कैसे कि ए जानम ए करेजा, बाबूजी हमारे मुँहे में बांस घूर दिले हुए, हमार मुंह फाट गल है, हम कैसे तोहरा से मिलब, हम तो पागल हो गल बानी। देखी लइकवा कौना भाव में कैसे कहता कि प्यार में तोहरा प्यार में तोहरा पिटाई बानी घर से, नइखे मिलत बाबूजी के घर से। प्यार में तोहरा पिटाई बानी घर से, नइखे मिलत बाबूजी के घर से। लइकवा कहता, लइकवा एकदम वियोग में बा, आ लइकवा रोता, कैसे कहता, कौन भाव में? गिर गईनी हम त सभा नजर से, गिर गईनी हम त सभा नजर से, नइखे मिलत बाबूजी के घर से। प्यार में तोहरा पिटाई बानी घर से, नइखे मिलत बाबूजी के घर से। लइकवा कहता, एकदम लइकवा रोता रे निखिल, एकदम पागल हो गल बा लइकवा, कैसे कहता, तू न मिलबू करेजा, तू न मिलबू करेजा, मर जाइबू जहान से, नइखे मिलत बाबूजी के डर से। प्यार में तोहरा पिटाइल बानी घर से, नइखे मिलत बाबूजी के डर से। खाना खइले नइखे, लइकिया रोके कैसे कहतिया लइकिया, खाना खइले